मोगाक आशेतल्याक मोग हेच डॅडी सोमाच्या उगडा सांग तुज्यान तिच्या कपला गोमो दिवंक जाता ती काय बरें दिसतले फादर तू कितें मात्ता आयल्यान घालून आयलाय रे हे सोबतून झाड आहे मरे प्याल्याचे वस्तूची आशा करू नये आणि मारियाचो माळ घेऊ नये रूप तुझी मान तुझे पोट तुझे पामेट पिशे नोय मोजे बेबी पिशे नोय आम्ही सगळे कोशे मरण दिनाना तोया रूपास गेला दोन पाऊट गोड गोड येऊन गेला गोजेन येऊन पडली बुकेन जीव ओस्को झाला आज तुझ्या मायचो बर्थडे मटन बिर्याणी हल्लाय बेला उपास केलाय म्हूण लोकांक दाखोवंक ही गरजेन पडलाय हाय किती जाता मुर्रे पक्षी किती के लाईन माता कितरे ये लायन ये कोटेल्यान कागद म्हाका जाय आवय नागसागान बरे कुटेस सुरुवातीक थावन आमी असल्या देवाची येवजणेन मायपाच विकाली असल्या उभे देवाची येवजणेन आमच्या मायपायचो एक वोट जालो फकत देवाचीच येवजणेन जिवीत आमचे फुडें वेतलें देवाचीच येवजणेन जिवितांतली कुशलकाय फकत थोड्याच दिसांची त्या दर्याच्या पिराकूळ भोवऱ्या वरवीं म्हाका ती ल्हान दर्याच्या पोटांत ओडूंक लागल्यात तू तुझे तोंड मोरे घाला रे हे आमचे फॅमिली मॅटर family matter now he is not your family he is our family so he is not your matter he is my matter you kusalala gatter आणि तू काय कपलाय करेलाय बटर कुवार मारी जुवान लोक कोलकाता गावचो सरी गोतीन काजरा गोट्टा